हेलो, स्वागत बा ए वीडियो में। और आज हमने के देखल जाए इम्पोर्टेंट 4 गो क्वेश्चन जौन कि हमने के एग्जाम के दृष्टि से बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण बा। तो चल जाओ ओकरा के देखल जाओ। हमने के पहला क्वेश्चन पूछ सकेला कि सगुन और निर्गुण भक्ति में का अंतर होला। चाहे ये भी पूछ सकेला कि निर्गुण भक्ति का होला, चाहे सगुन भक्ति का होला। तो चल जाओ हमने के एक क्वेश्चन के आंसर के देखल जाओ। हमने के पहले एगो टेबल बनाई जाए जौना में विशेषता लिखल जाए, सगुन भक्ति लिखल जाए और निर्गुण भक्ति। जब अंतर बतावे के रही तो विशेषता में जैसे देखल जाओ ईश्वर के स्वरूप का होला। अगर सगुन भक्ति में ईश्वर के स्वरूप के बात कइल जाओ तो सगुन मन होला जेकर रूप होखे, गुण होखे, चाहे नाम से जानल जाले। जैसे कि कृष्णा भगवान हो गए तो उनकर नाम बाटे, रूप बा, गुण बा। जैसे राम जी हो गए उनकर नाम बा, रूप बा, गुण बा, ठीक बा। लेकिन निर्गुण में भगवान के रूप गुण ना होला और बिना नाम के होखेलन, ठीक बा। तो ये हो गइल निर्गुण आ सगुन भक्ति के पहिलका अंतर जौन कि ईश्वर के स्वरूप बतावेला। हमने के दूसरा अंतर ई बा भक्ति करे के तरीका का बा, मतलब कि कैसे वो भगवान के पूजा कइल जाला। सगुन भगवान के कैसे पूजा कइल जाला और निर्गुण भगवान के कैसे पूजल जाला। तो भगवान के जप कइल जाला, नाम के जपल जाला, भजन गाइल जाला, भजन कइल जाला, आरती कइल जाला, पूजा उजा कइल जाला, उनका खातिर कथा कइल जाला, तीर्थ यात्रा हमने करेनी जा, हरिद्वार केदारनाथ सब घूमे नहीं जा। तो ये हो गइल तीर्थ यात्रा, दान दक्षिणा करेनी जा आदि। ई सब जौन हो गइल सगुन भक्ति, जकरा भी गुण बा, जकर रूप बा, स्वरूप बा, उनका खातिर हमनी के ऐसे पूजा करेनी जा। लेकिन जो निर्गुण भगवान बा उनका खातिर हमनी के ध्यान करेनी जा, योग करेनी जा, ये चीज़ के ज्ञान लेवेनी जा, आत्मचिंतन करेनी जा, ए बारे में चिंतन कइल जाओ करेनी जा, भगवान के चिंतन करेनी जा। हमनी के आत्मा का ह, परमात्मा का ह, कैसे हमनी के आत्मा परमात्मा से जुड़ल बा, ये चीज़ पर चिंतन करेनी जा। ई सब हमनी के निर्गुण भक्ति में करेनी जा। कैसे हमनी के भगवान के भक्ति करेनी जा, कैसे पूजा करेनी जा, तो सगुन भक्ति में ई हो गई और निर्गुण भक्ति में ई हो गई। अब हमनी के भक्ति के लक्ष्य माने भक्ति करतनी तो काहे खातिर करतनी, का हमनी के उद्देश्य बा भक्ति करे के, एकरा के देखल जाओ। तो हमनी के भगवान के कृपा प्राप्त करे खातिर ये भक्ति के करेनी जा, यानी सगुन भक्ति के करेनी जा। मोक्ष प्राप्त करे यानी दुनिया के मोह माया से भी निकले खातिर हमनी के भक्ति के प्रयोग करेनी जा। हमनी के निर्गुण भक्ति में लक्ष्य ई रहेला कि आत्म साक्षात्कार कइल आ निर्वाण प्राप्त कइल। यानी कि आत्म साक्षात्कार करे के मतलब हमनी के खुद के समझल जानल के आत्म साक्षात्कार कह सकनी जा। तो ई सब हमनी के निर्गुण भक्ति में करी जा। और भक्त के बात कइल जाओ कि माने कि के ऐसन भक्त बा जे दोनों पथ फॉलो करेला। हमनी के अगर सगुन भक्ति के बात कइल जाए तो रामानुज जौन बावन ई सगुन भक्ति के माने भगवान के रूप रंग तीर्थ पूजा यात्रा ई सब के पूजा होखेला, चाहे उनकर भक्ति करेला वो तरीका से। तो रामानुज हो गए, तुलसीदास हो गए, मीराबाई हो गई, चैतन्य महाप्रभु हो गए, सगुन स्वरूप के मानेला। लेकिन कबीर दास हो गए, पलटू दास हो गए, शिव नारायण हो गए, तो ये सब का करेला भगवान के निर्गुण पथ के मानेला, भगवान के निर्गुण मानेला। अगर बात कर जो प्रमुख ग्रंथ माने ये चीज़ के जाने खातिर कौन कौन किताब बाड़ी स या फिर कौन कौन ग्रंथ बाड़ी स, तो हमन के रामायण देख सकिले जा सगुन भक्ति खातिर, राम जी के जौन किताब हो गई, गीता हो गई जौन कि कृष्ण जी के उपदेश हो गई, भगवत पुराण हो गई, ये सब ग्रंथ हो गई सगुन भक्ति के। अगर निर्गुण भक्ति के बात कल जाओ तो गुरु ग्रंथ साहिब, कबीर के ग्रंथावली जौन बा निर्गुण पथ के हो गई, हई हो गई सगुन पथ के और हई हो गई निर्गुण पथ के ग्रंथ हो गई, ठीक बा। उदाहरण भी देख लिया जाओ, राम जी हो गए, कृष्णा जी हो गए, शिव जी हो गई, दुर्गा जी हो गई, काली माई, सरस्वती माई, देवी देवता जितना भी बा लोग उ सब एक उदाहरण होखेला। ब्रह्म हो गई, परमात्मा हो गई, आत्मा हो गई, ये सब जौन हो गई हमनी के निर्गुण भक्ति के उदाहरण बने। तो ये लगल हमनी के सगुन और निर्गुण भक्ति के अंतर। लेकिन अगर कहीं जो पूछ देवे खाली सगुन भक्ति का होला तो हई सब विशेषता के सहित हाथना हमनी के हई वाला हाथना लिख सकेनी जा, ठीक बा। अगर पूछ देवे कि निर्गुण भक्ति का होला तो विशेषता है लिख सकेनी जा, हई निर्गुण भक्ति खाली लिख सकेनी जा। इससे तो हमने कि एक ही प्रश्न से 3 गो क्वेश्चन बना लेनी जा कि सगुन भक्ति का होला, निर्गुण भक्ति का होला। एक बाद सगुन भक्ति और निर्गुण भक्ति में का अंतर होला, ये 3 गो प्रश्न हमने के बन गई, तैयार हो गई। हमने के अगला इंपॉर्टेंट क्वेश्चन ये बा कि अमृता प्रीतम के जीवन परिचय के बारे में बताएं। तो हमने के चल जाओ शुरू कर जाओ, एक में इनकर परिचय दिया जाओ। तो इनकर जौन जन्म भइल रहे 1 मार्च 1919 में भइल रहे गुजरावाला, जौन अब कहाँ बा पाकिस्तान में बा, जौन अभी पाकिस्तान में भइल बा। इनकर बाबूजी के नाम करतार सिंह हितकारी रहे और माई के नाम राज कौर रहे, ठीक बा। अगर इनकर शुरुआती शिक्षा माने जौन पहला दूसरा के पढ़ाई होखेला, 5वां तक के 8वां तक के पढ़ाई होखेला, ये सब जौन शिक्षा होखे रहे लाहौर में भइल रहे। अभी वो बंटवारा हो गई बटे तो पाकिस्तान में चल गई बा, तो लाहौर में भइल रहे। और इलाहाबाद विश्वविद्यालय में ई स्नातक माने ग्रेजुएशन कैले रही। और ये अमृता प्रीतम जी जौन रही बहुत छोटी चुकी पसे, बहुत कम उम्र रहे, तब वहीं से अपन लिखे के शुरू कर दिले रही। यहाँ के 70 गो से अधिका किताब लिखले बनी, समझ लो 70 गो से ज़्यादा किताब लिखले बनी, जौन में कविता भी बा, उपन्यास भी बा, नाटक भी बा, इनकर आत्मकथा भी बा। इनका बारे में ये भी आ सकेला कि अमृता प्रीतम कौना भाषा के लेखक रही, समझाई पंजाबी भाषा के रही।
इनकर प्रमुख रचना हटे जौन में बाटे कि आखिरी वारिस शाह कबरा बिचो बोल रसीदी टिकट पिंजर जौन बाटे एगो फिल्मो बनल बा, ठीक बा। और जौन ई आखिरी वारिस शाह का कबरा बिचो बोल जौन बाटे इहे रचना इनकर हमनी के भोजपुरी में पढ़े के बा, जौन के हमनी के पाठ बाटे वारिस शाह से अमृता प्रीतम द्वारा लिखल गइल बा। आगे हमनी के दिखल जाओ कि उनका साहित्य अकादमी पुरस्कार, पद्म भूषण, ज्ञानपीठ पुरस्कार जैसन कई गो सम्मान से सम्मानित कइल गई रहे। उहाँ के राज्यसभा के सदस्य भी रही और इतना सम्मान पावे वाली ई पहिलका भारतीय महिला रही। और अगर इनकर निधन यानी मृत्यु के बात कल जाओ कब मरल रही तो 31 अक्टूबर 2005 में इनकर मृत्यु भइल रहे। एह तरह से हमनी के लास्ट में लिखम जा कि एह तरह से अमृता प्रीतम अपना रचना आ उपलब्धि के माध्यम से भारतीय साहित्य में अमिट छाप छोड़ले बाड़ी। माने जौन मिटे ना, अमिट मने होगला जौन चीज़ मिट ना पावे ओकरा के अमिट कहल जाला। और उनकर रचना भोजपुरी में भी बहुत सारा हाल गइल। तो ई रहल हमनी के दूसरा क्वेश्चन। तीसरा क्वेश्चन ई बा बहुत इजी बा कि बरखा होला तो का होला। बरखा होखेला तो सब केहू जानता कि का होला। एकरा पर हमनी के जौन पाठ दिले बा उहो बरखा आई, पाठ के अनुसार हमनी के एकर जवाब देवे के बा। अगर हमनी के एकर क्वेश्चन लिखम जाए तो एह प्रकार से लिखम जा कि आम तौर पर जब बरखा होला तो का होला, पोखरा नदी भर जाला, यातायात मने आवे जाए में जौन गाड़ी के होखेला, आदमी के होखेला, सब दिक्कत होला, सगरो कीचड़ पानी ई सब हो जाला, बिजली कटौती के समस्या हो जाला, बाढ़ के खतरा होखेला, कीड़ा मकोड़ा के संख्या बढ़ जाला और गर्मी में थोड़ा गर्मी कम हो जाला। पाठ्य पुस्तक के बात के जौना में उहो बरखा आई बाटे तो ओकरा अनुसार प्रकृति हरिहर हो जाला जौन की सच बा। पेड़ पौधा पर नया पतई उगेला इहो सच बा। फूल खिल जाला इहो सच बा। पियासल जानवर ना रहेला, खुशी खुशी नाचे लागेला। जो भी जानवर पियासल रहेला सन ओकनी के खुश हो जाला सन, ओकनी के पानी मिल जाला। बरखा किसानन खातिर वरदान साबित हो जाला। माने बरखा ज़्यादा ना पड़े तब तो ठीक बा, माने अगर नॉर्मल बरखा हो गइल तो किसान खातिर खुशी के बात होखेला। नया फसल उग जाला। केकरा खातिर दुख होला, जेकर झोपड़ी बा, जे गरीब बा ओकरा का होखेला बरखा से परेशानी होखेला, इनकर घर भींग जाला। और जे मजदूरी करेला ओकरा बरखा के वजह से काम ना मिल पावेला, ठीक बानू। तो यही से उनकर रोजी रोटी पे का हो जाला, अकाल हो जाला चाहे काल आ जाला। और कुछ लोग एह बरखा के फायदा भी उठावेला, जैसे कि हमनी की किताब में दिहल बा कि अमीर लोग का होखेला बरखा के मजा लेला, पिकनिक मनावेला। तो अंत में हमनी के ई लिखम जा कि केहू धधाला माने केहू खातिर बहुत खुशी के बात हो जाला और केहू पियराला घबराला माने केहू खातिर दुखी के बात हो जाला। तो अंत में हमनी के ई लिख देम जा। हमनी के लास्ट क्वेश्चन बा कि कबड्डी कैसे खेलल जाला। हालांकि तू गाँव के होखबा तो चाहे केहू के होखबा तो कबड्डी जानते बड़ा कैसे खेलल जाला। और कबड्डी के सीजन भी चलत रही सन, प्रो कबड्डी लीग। तो ये सब आदमी देखत रहेला तो देखल ही रहेला कि का ज़्यादातर नियम बाटे। तो चलल जाओ हमनी के एक क्वेश्चन के उत्तर दिहल जाओ। तो उत्तर में हमनी के कुछ ए प्रकार से लिखल जाई। कबड्डी एगो लोकप्रिय खेल है जवन बहुत पहले से खेलल जा रहल बा। माने बहुत पहले से खेलल जा रहल बा, आजे के खेल ना हो कि नया नया बनल गइल बा, ना बहुत पहले से खेलल बा। एकरा में 2 गो टीम होखेला जौना में 12 गो खिलाड़ी होखेलन। बाकी 7 गो का करलन मैदान पे उतरेलन। खेल के शुरुआत में टॉस होखेला और टॉस जीते वाली अपन मनपसंद जौन पक्ष होखेला माने कि हम हेने रम और हेने से हम कबड्डी पढ़े जाई, ठीक बा। तो अपन मनपसंद का करला उ पक्ष चुन लेवेला और ओकरा बाद क्या करला कबड्डी भेजेला, माने एक आदमी के भेजेला कबड्डी कबड्डी कहत जाला। अब तो टाइमिंग वाला हो गइल बा 30 सेकंड शायद कि 1 मिनट के हो गइल, ई भी लिख सकेला हमनी के। खेल के मैदान का होला चौकोर होला यानी चाकर होला, बीच में एगो का होखेला रेखा होला। एने से हम कबड्डी पढ़त गई नहीं आ सामने वाला के टीम के केहू के छू के आगुनी चाहे पूरा टीम के छू लेनी आ हम रेखा के पार कर देनी अपना टीम में के तरफ आगुनी। तो ओने के जौन प्लेयर के हम छुअले रहनी उ आउट हो जाला। तो ये जौन मध्य रेखा होखेला ई मेन रेखा हो गइल एक तरफ से समझ। और दोनों ओर का होखेला टीम होखेला। कबड्डी जाए वाला खिलाड़ी क्या कहेला कबड्डी कबड्डी, और आगे वाला खिलाड़ी रहेला विपक्षी टीम रहेला ओकरा खिलाड़ी के करला छुए के कोशिश करेला, ठीक बा। अगर उ विपक्षी टीम के कोनो खिलाड़ी के छू के आ सेंटर लाइन माने बीच वाला लाइन के पार कर लेवला तो उ छुअल खिलाड़ी का हो जाला आउट हो जाला। और मान के चलो कोनो कबड्डी पढ़त गइल और ओनिए जाके सामने वाला टीम के बीच में फंस गइल, सांस टूट गइल तो उ आउट हो जाला। और अगर कोनो दल के यानी कोनो टीम के कुल खिलाड़ी आउट हो जाला तो ओकरा के का कहल जाला लोना मिलल। ए चीज़ के लिख सकेला और बढ़िया लगी। वो चीज़ के का कहल जाला लोना मिलल और एकर अलगा से बढ़िया अंक मिलेला, ठीक बा, बहुत बढ़िया अंक मिलेला। और सही टीम के अंक मिलत जाला। बात कर लो एक खेल में टाइमिंग के तो वयस्क मने होला जे जवान होखेला ओकरा खातिर होखेला 40 मिनट, महिला खातिर मने जो मेहरारू जात बा जे लड़की जात बा ओकरा खातिर 30 मिनट होखेला। किशोर कहे के मतलब ई बा कि किशोर होखेला जे जवान और लड़काई के बीच के होखेला तो ओकरा खातिर का होखेला 30 मिनट के समय रहेला। और एह बीच में 5 मिनट के ब्रेक मिलेला, ठीक बा, 5 मिनट के का होखेला ब्रेक मिलेला। और खेल के नियंत्रण करे खातिर का कि कोनो खेल होखेला तो ओकरा में हो सकेला गाल हो जाए चाहे बेईमानी हो जाए, तो हमनी के गाल कहनी जा भोजपुरी में कि गाल करत रह तू।
माने बेईमानी हो जाए तो ओकरा के रोके खातिर का करेला, एगो रेफरी रहेला, 2 गो लाइन्समैन रहेलन, 2 गो एम्पायर रहेलन और एगो स्कोरर रहेलन, ठीक बा। और जौन लास्ट में सबसे ज़्यादा अंक मिल जाला ओकरा के विजेता घोषित कइल जाला। ई रहल हमनी के इम्पोर्टेंट प्रश्न जौना के उत्तर हम एह वीडियो में दे देले बानी। मिलल जाई अगला वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद।